बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊं आहियां मुश्ताक तनियो ऐं मां हिन वक़्तु डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन लाड़काणे में मौजूदु आहियां ऐं मूंसां गॾु सीनियर वकील मोहतरम जावेद बुलेदी साहब गॾु आहे। जावेद बुलेदी ईंदड़ जेका इलेक्शन आहे डिस्ट्रिक्ट बार जी 17 जनवरी ते, उन जे लाइ सदारती उम्मीदवार आहे। जावेद सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त जावेद जेका सो ईंदड़ इलेक्शन जी तयारी कीअं पिया कनि ऐं जावेद जो मंशूर छा आहे इलेक्शन जो। अस्सलाम वालेकुम जावेद भाउ। वालेकुम अस्सलाम भाउ। जावेद भाउ, तव्हां असांखे असांजे नाज़रीन खे इहो ॿुधाइजो त तव्हांखे वकालत जी फील्ड में केतिरो अर्सो थियो आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। मुश्ताक भाउ, मूंखे वकालत जी फील्ड में 23 साल आहे अल्हम्दुलिल्लाह। अच्छा। 2003 खां वठी मां कोर्ट सां वाबस्ता आहियां। सही। ऐं 23 साल अलाह जी महिरबानी सां हलूं था पिया ऐं पंहिंजे किरदार जी सभिनीनि खे ख़बर आहे। सही। त पंहिंजो किरदारु छा आहे, कंहिं बि दोस्त खां सोशल मीडिया खां को ॿुधो कोन्हे जी। त जेके मूं कम कया आहिनि या जेको दोस्तनि सां मुंहिंजो हलणु आहे या जेको पंहिंजे शहर जे माण्हुनि जे लाइ, पंहिंजी सिंध धरती जे लाइ जेको अलाह साईं मूंखां करायो आहे, मूं उहा शइ कई आहे। सही। अच्छा जावेद, तव्हां हिन वक़्तु सदारती उम्मीदवार आहियो, इन खां अॻु में तव्हां कहिड़े उहिदनि ते इलेक्शन विड़ी चुका आहियो या तव्हां कामयाबी हासिल करे चुका आहियो? हिन वक़्तु मां सिटिंग वाइस प्रेसिडेंट आहियां डिस्ट्रिक्ट बार लाड़काणे जो। जी। ऐं इन खां अवल मां 2 इलेक्शन्स हारायूं। सही। हिकिड़ी जनरल सेक्रेटरी ते हाराई, हिकिड़ी ट्रेज़रर ते हाई कोर्ट जी इलेक्शन हाराई। ये 3 मुंहिंजी इलेक्शन हुई गुज़िरियल साल, जंहिंमें मां एज़ ए वाइस प्रेसिडेंट खटियो ऐं अल्हम्दुलिल्लाह सभिनीनि खां वधीक वोट मां सिक्योर कया मर्दनि में। अच्छा, वेरी गुड। सही। अच्छा जावेद, असांजे नाज़रीन खे हिकिड़ी इहा ॻाल्हि ॿुधाइजो त तव्हां जेका सो माज़ी में जेका ॿुधायो था इलेक्शनूं 2 हारायूं बि आहिनि ऐं 2 खटियूं बि आहिनि, उहे तव्हां कहिड़े पैनल जे प्लेटफॉर्म ते इलेक्शन विड़ी आहे ऐं हिन वक़्तु जेका तव्हां जेका सो इलेक्शन विड़ो पिया या इलेक्शन में जेको हिसो वरितो आहे तव्हां सदारती उम्मीदवार तौरु, त उहो कहिड़े पैनल तव्हां वरितो आहे? मुश्ताक भाउ, मुंहिंजी सियासत सदाईं खाबी दौर जी सियासत रही आहे। असांजा सिंध दोस्त पैनल जी असांजो हूंदो हुयो कंहिं दौर में, जेको जंहिंजी अॻुवाणी असांजो बाबू सरफराज़ ख़ान जतोई मरहूम ऐं साईं ग़ुलाम दस्तगीर शाणी साहिब जन कंदा। पहिरियों जेके मूं 2 इलेक्शन्स कॉन्टेस्ट कयूं, ट्रेज़रर जी ऐं जनरल सेक्रेटरी जी, त उहे मूं कयूं सिंध दोस्त पैनल जे तरफ़ां कयूं। अच्छा, सिंध दोस्त पैनल। हा। लास्ट जेका इलेक्शन मां कॉन्टेस्ट कई जंहिंमें वाइस प्रेसिडेंट चूंडियुसि, उहा वरी असांजो अलॻि प्लेटफॉर्म हुयो, जॉइंट लायर्स एक्शन फोरम। अच्छा, जॉइंट लायर्स एक्शन फोरम। उन फोरम जो मां कैंडिडेट हुयुसि ऐं मूं इहा इलेक्शन खटी। हाणे सूरत हाल इहा आहे त असां वटि दोस्त त बीठा आहिनि सभिनी सीटुनि ते जी, पर सभु असांजा आज़ाद दोस्त बीठा आहिनि, सभु इंडिपेंडेंट बीठा आहिनि। अच्छा, तव्हां बि आज़ाद इलेक्शन पिया विड़ो? मां बि आज़ाद इलेक्शन विड़ा पियो। अच्छा भला जेकॾहिं जेके चओ पिया था त हिकिड़ो पैनल तव्हांजे साम्हूं जेको आहे उन पीपल्स लायर फोरम आहे मुंहिंजे ख़्याल में, त तव्हां जेके सदारती उम्मीदवार बीठा आहियो, कुझु दोस्त चओ था सभिनी उहिदनि ते बीठा पिया आहिनि, त इहो हिकिड़ो पैनल तव्हां गॾे छो न ठाहे सघियो? अदा पैनल ॾिसो न, पैनल खे जोड़ण जी मूं कोशिशि कई, पर दोस्तनि सभिनीनि इहो चयो त जीअं कराची में सिस्टम हलंदो आहे त तव्हां कराची जूं तव्हां इलेक्शनियूं तव्हां पाण उते विया आहियो, इंटरव्यूज़ करे आया आहियो, हसीब जमाली खां कयो आहे, अमर नवाज़ वड़ाइच खां कयो आहे, सभिनीनि कैंडिडेट्स खां तव्हां उते इंटरव्यू कया ऐं उते तव्हां ॾिठो त हर कैंडिडेट अकेलो कॉन्टेस्ट करे पियो इंडिपेंडेंटली। जी। असां वटि इहो रुझान हुयो त 2 ग्रुप कॉन्टेस्ट कंदा हुआ, पर हिन साल खां वठी असां वटि बि इहा शइ अची वई आहे त माण्हू इंडिपेंडेंट थी बीहण खे वधीक तरजीह था ॾियनि। अच्छा। ऐं असां इंडिपेंडेंट जेके आहियूं कैंडिडेट्स, उहे खाबी दौर जा सियासत कंदड़ आहियूं सभई। सही। ऐं होॾो दोस्तनि जो जेको ग्रुप बीठो आहे, उहे PLF जा यानी पीपल्स पार्टी सपोर्टेड कैंडिडेट आहिनि सभु। हाणे हुननि खणी नालो ॾिनो आहे फ्रेंड्स ग्रुप। अच्छा। पर ख़बर त सभिनी दोस्तनि खे आहे त उन्हनि दरख़्वास्तूं ॾिनियूं PLF खे ऐं उतां उन्हनि जूं दरख़्वास्तूं जंहिंजूं एप्रूव थियूं उहे कैंडिडेट तौरु बीठा ऐं जिन दोस्तनि जूं एप्रूव न थियूं उहे इलेक्शन कॉन्टेस्ट न पिया कनि। सही। ठीकु।
अच्छा जावेद, हाणे तव्हां असांखे इहो ॿुधायो त गुज़िरियल साल जेको तव्हां ॿुधायो त नायब सदर तव्हां रहिया आहियो ऐं तव्हांजो टेन्योर हाणे 17 तारीख़ ताईं ज़ाहिर एंड थी वेंदो ऐं नई इलेक्शन थिए थी पई, त तव्हां हिन सॼे पंहिंजे साल में तव्हांजी कारकर्दगी छा रही वकीलनि जे लाइ? भाउ मुश्ताक, मुंहिंजी कारकर्दगी जेकॾहिं तव्हांखे पुछणी आहे त तव्हां डिस्ट्रिक्ट बार जे मेंबर्स खां पुछी सघो था। मां पंहिंजी कारकर्दगी पाण ॿुधायां त उहो उर्दू में ईअं तसवुरु कयो वेंदो आहे जीअं चइबो आहे त अपने मुंहुं मियां मिठू। सही सही। सो मां मियां मिठू थियणु नथो चाहियां। न, बहरहाल हिकिड़ो पॉज़िटिव शयूं हूंदियूं जेके तव्हां वकीलनि जे लाइ मिसाल सॼे साल में के एफर्ट्स वरिता या के बहितर कम कया त उहो तव्हां नाज़रीन खे ॿुधाए सघो था। ॾिसो, असांजी सिटिंग जेका रूलिंग पार्टी आहे, जी जी, उन पार्टी जे MPA जेको असांजे लाड़काणे शहर जो सिटी जो MPA आहे, उन कुझु वक़्तु अवल असांजे दोस्तनि उनखे बार में घुरायो। बार में निकिरी वञी उन साफ़ हिन खे बयानु ॾिनो त वकीलनि जे ख़िलाफ़ु गुथा लफ़्ज़ ॻाल्हाए। सही। उन ते जेको मूं स्टैंड वरितो उहो सॼे लाड़काणे खे ख़बर आहे, सॼी दुनिया इन सोशल मीडिया जे ज़रिए ॾिठो। मूं हुनखे इहो चयो त मुंहिंजे वकील जी जेकॾहिं तूं बांह में हथु विझंदे त मां तुंहिंजी उहा बांह भञी छॾींदुमि। मुंहिंजो पंहिंजे वकील हिन कारे कोट ते को बि कंप्रोमाइज़ न आहे। सही। कारे कोट जी डिग्निटी सभ खां पहिरियों कारे कोट जी इज़त, पंहिंजे लोकल माण्हुनि जे हुकूक जी जंग, पंहिंजी सिंध धरती जी जंग, पंहिंजे पाकिस्तान जी जंग, इहे जंगियूं मां पंहिंजे मथां फ़र्ज़ थो सम्झां ऐं मां सम्झां थो त इहो मुंहिंजे मथां अलाह पाक जा लख एहसान आहिनि जो मूंखे इहो मौक़ो रब पाक ॾिनो आहे त मां पंहिंजे आम आवाम जी बि ख़िदमत कयां, पंहिंजी धरती सां बि ख़िदमत कयां, पंहिंजे मुल्क जी बि ख़िदमत कयां ऐं पंहिंजे वकील भाइरनि जी बि ख़िदमत कयां। सही। अच्छा, हाणे तव्हांजो भला फ्यूचर प्लान जेकॾहिं तव्हां प्रेसिडेंट तौरु खटींदा अचो इलेक्शन, त तव्हांजो वकीलनि जी फलाह बहबूद लाइ जेको आहे कहिड़ो मंशूर आहे, कहिड़ो प्लान आहे? मुश्ताक बाब, मूं वटि अहिड़ो प्लान आहे जो मूं पंहिंजी हिन कैबिनेट खे बि उहे रिक्वेस्ट कयूं हुयूं पंहिंजी मीटिंग्स में त असां वकीलनि जी फलाह बहबूद जे लाइ कमु कयूं। मदाए जो अॻोड़े प्रोग्राम हुयो बार में, तव्हां ॿुधो त सभिनी दोस्तनि इहो चयो त वकीलनि जी फलाह बहबूद इहा न आहे त तव्हां बार जी बिल्डिंग खे रंग करायो, तव्हां वॉशरूम ठारायो। वकीलनि जी असुल फलाह बहबूद इहा आहे, जीअं असांजा ॾिसो यंगस्टर्स अचनि था, यंगस्टर्स जे लाइ ही माहौल 3 खां 4 साल सही तमामु ॾुखियो आहे। अच्छा। छो जो हुननि जे सर्वाइवल जी जंग आहे। उन्हनि यंगस्टर्स जे लाइ असां वटि को बि प्लान कोन्हे, पर मूं वटि प्लान आहे। कहिड़ो प्लान आहे उहो असांजे नाज़रीन खे वकीलनि खे ॿुधाईंदो त बहितर थींदो। मूं वटि इहो प्लान आहे त असांजा जेके यंगस्टर्स आहिनि उन्हनि जी असां माली सहायता कयूं, माली सपोर्ट कयूं, या जंहिं सीनियर सां उहे अटैच में आहिनि उन्हनि सीनियर्स खे इहो चऊं त बाबा हिननि जे सर्वाइवल जेतिरो त पैसो हिननि खे ॾियो, हे उन मां घर न हलाइनि। पर पाण जेको वीचारा कोर्टनि में अचनि था पिया, को मोटरसाइकिल ते थो अचे, को रिक्शा ते थो अचे, को कार ते थो अचे, उनखे उन पेट्रोल जा पैसा था मिलनि। सही। उनखे एतिरा पैसा था मिलनि जो हू पंहिंजी लाइफ ईज़ीली गुज़ारे सघे ऐं हिन जेको ही सिस्टम आहे प्रोबिशन जो, उन पीरियड मां गुज़री वञे, पंहिंजे पेरनि ते बीहण जे लाइक़ु थिए। इन खां अलावा त असांजी सिंध बार काउंसिल जो जेकॾहिं को क्लर्क रिटायर थो थिए त उनखे 2 करोड़ रुपया था मिलनि। अच्छा। ऐं जॾहिं को वकील सॼी ज़िंदगी कानून जी जंग विढ़ंदे, सुप्रीमेसी ऑफ कॉन्स्टिट्यूशन जे लाइ विढ़ंदे, रूल ऑफ लॉ जे लाइ विढ़ंदे जॾहिं रिटायर थिए थो ऐं रिटायर करे थो त उनखे सिर्फ़ु 2 लख रुपया था मिलनि। अच्छा, इंतहाई घटि अमाउंट, भली घणी 50 साल प्रैक्टिस हुजे, सही, रिटायर थींदो उनखे 2 लख रुपया मिलंदा। हा, जेकॾहिं रिटायरमेंट खां अवल फोत थो थी वञे, पोइ हुनखे सिंध बार काउंसिल ॾींदी 5 लख रुपया। अच्छा। ऐं जेकॾहिं को बीमार थो थिए, बीमारी जे बिस्तरे ते हले थो वञे, लाइलाज थो थी वञे, त सिंध बार काउंसिल उनखे सिर्फ़ु लाइफ टाइम जे लाइ जेको उनजो मेडिकल फंड आहे उहो 25,000 आहे। अच्छा। तव्हां ॾिसो त 25,000 में त 2 ॾींहंनि जो रूम हॉस्पिटल में अॼुकल्ह महांगाई जे दौर में त वकील छा कंदो? सही। मूं वटि उन शइ जे लाइ बि प्रोग्राम्स आहिनि। अच्छा, वेरी गुड। त मां पंहिंजी डिस्ट्रिक्ट बार जे तवसुल सां इंशाल्लाह सभिनी दोस्तनि खे एतमाद में वठी ऐं उहे पंहिंजा कम शुरू कंदुमि। मूं इस्लामाबाद वियुमि कोर्ट में हिकिड़ो केस हलाइणु। मूं जॾहिं वकालतनामो फाइल कयो कोर्ट में त मूंखे रीडर वकालतनामो मोटाए ॾिनो।
अच्छा मूंखे चई सर इसके ऊपर डिस्ट्रिक्ट बार का स्टैंप नहीं है। अच्छा वेरी मां चयो यार डिस्ट्रिक्ट बार जे स्टैंप जी ज़रूरत कहिड़ी आहे। गुड पोइ मां वियुमि डिस्ट्रिक्ट बार जे ऑफिस में, उन्हनि मूंखे ॾाढी इज़त ॾिनी। उन्होंने जो सर आप पहली बार आए हैं लाड़काना से, आप भले न दें पर हम आपकी तरफ से ये 100 रुपया अच्छा भरेंगे और स्टैंप लगा के देंगे। मां चो क्यों? वाह। जी ये जो 100 रुपया है हर वकालतनामे पे हम लेते हैं और हमारा सेशन जज साहब को बोला हुआ है कि कोई भी वकालतनामा सही बगैर बार के स्टैंप पे नहीं लगना चाहिए और जो स्टैंप लगेगा उसका 100 रुपया चार्ज होगा। वो 100 रुपया वो जो 100 रुपयो आहे सही उहो 100 रुपयो उहे जमा कंदा वेंदा आहिनि बार जे फंड में। उहो सिर्फ़ इन जे लाइ मखसूस हूंदो आहे त जेकॾहिं को वकील ख़ुदा न ख़ास्ता ओचितो बीमार थो थिए, कंहिं वकील वटि फोतगी थी वञे, सही त उन जी पहिरें स्टेप में उन्हनि पैसनि मां मदद कई वञे बिना कंहिं फ़र्क़ जे, वाह। बिना कंहिं डिस्क्रिमिनेशन जे। तमामु सुठो प्लान हो सो बिल्कुलु मूं वटि इहो प्लान बि आहे अच्छा, ऐं good. इंशाल्लाह मुंहिंजा जेके वकील साहिब आहिनि उहे इन शइ खे एप्रिशिएट कंदा ऐं इहे असां इंशाल्लाह खटी ईंदासीं त पंहिंजी MMC जी मीटिंग करे अहिड़ा मुश्ताक भाई अञा अनेक सुठी ॻाल्हि प्रोग्राम्स आहे, आहिनि तमामु सुठो तमामु जेके थींदा जी जी त असांजे वकील जी सहायता थींदी। सही बिल्कुलु मां ॿुधाए नथो सघां त मुंहिंजा वकील जेके आहिनि उहे सवाइ चंद सीनियर वकीलनि जे उहे कहिड़ी ज़िंदगी मां गुज़रनि था पिया। बिल्कुलु असांजो नेमतुल्ला भुरगड़ी साहब सीनियर वकील, जी उनखे 3-4 साल थिया आहिनि, उहो वीचारो अञा ताईं लोड़े थो पियो। सिंध बार काउंसिल छा ॾिनसि 25,000 रुपया अच्छा ऐं 2 साल त उहो बेड ते पियो। उहो 25,000 रुपया कहिड़े कमु ईंदा? बिल्कुलु 25,000 सो इन जे करे इंशाल्लाह ताला अनेक प्रोग्राम आहिनि असां वटि। सभ खां पहिरियों डिग्निटी ऑफ ब्लैक कोट, वेलफेयर ऑफ ब्लैक कोट एंड टू मेक अ सोसाइटी वेयर एडवोकेट्स कैन बी प्राउड, सही they will feel proud that we are the advocates and we are the peoples to save our nation, our peoples, and to work for our society and our community, legal fraternity. It's my aim. अच्छा जावेद साहब आख़िर में मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जेका कुझु वकील दोस्त चवंदा रहंदा आहिनि त काफ़ी टाइम गुज़री वियो आहे ऐं हिते हिकिड़ो जेको वकीलनि खे प्लाट मिलिया आहिनि उहे मख़सूस वकीलनि खे प्लाट मिलिया आहिनि ऐं जेको हिकिड़ो वॾो इशू हूंदो आहे वकीलनि जो मेडिकल इंश्योरेंस माज़ी में चवंदा वकील थी पर उहा बेकार रही ऐं उहा कंहिं बि वकील खे फ़ाइदेमंद साबित वकील लाइ न थी आहे। त इहे 2 शयूं उन्हनि लाइ तव्हांजो कहिड़ो प्लान आहे? त हिकु त जिन वकीलनि खे प्लाट माज़ीअ में न मिलिया आहिनि या जेको मेडिकल जो इंश्योरेंस जो इशू हल न थियो आहे उन लाइ तव्हांजो छा प्लान आहे? मुश्ताक भाई ये बरंदड़ अहिड़ा इश्यूज़ आहिनि असां वटि। जी इहा सोसाइटी असांजी 96 में अप्रूव थी आहे। अच्छा 96 में 96 खां वठी 30 साल खां वधीक अर्सो हा 30 सालनि खां वधीक अर्सो थी वियो आहे। इहा तकरारी लॻी पई आहे। अच्छा छा आहे जो अॻिली जेका हुकुमरान धुर आहे उहा उनखे हर इलेक्शन में हिकिड़ो एजेंडा करे पेश कंदा आहिनि। सही असां तव्हांखे प्लाट ॾींदासीं पर इहे प्लाट्स ॾिसो गॾा यूनियन आहे, क्लर्क यूनियन आहे, टीचर एसोसिएशन आहे, भंगी एसोसिएशन आहे, उन्हनि जा प्लॉट्स आहिनि, उन्हनि जूं सोसाइटीज़ ठहियल आहिनि। वकील जूं छो न? बिल्कुलु हिकिड़े नाले मातिर सोसाइटी ठहियल आहे ऐं असां जेके कब्ज़ा कंदा आहिनि माण्हू जेके परावनि प्लाटनि ते परावनि जॻहियुनि ते असां उन्हनि खे तहफ़ुज़ ॾियारींदा आहियूं पर वकील पंहिंजे प्लाट ते थियल कब्ज़ा नथो उथारे सघे। सही पोइ वकील जॾहिं पंहिंजे लाइ इंसाफ़ न वठी सघे त ॿियनि आम माण्हुनि खे कहिड़ो इंसाफ़ वठी ॾींदो? सो इंशाल्लाह मां मेंबर थींदुसि, जेकॾहिं मां सदर थियुमि इंशाल्लाह थींदुमि त मां इन कमेटी जो मेंबर थींदुमि। अच्छा ऐं उते मां पंहिंजो आवाज़ु उथारींदुमि पंहिंजे वकीलनि जी सोसाइटी जे लाइ। सही त वकीलनि खे प्लाट ॾियो, डिमार्केशन करे ॾियो, जंहिंखे जेको ठाहे। असांजा 80-90 सीनियर वकील इन्हनि प्लाटनि जे ठड़ जे आसिरे ते वीचारा फोत थी विया। अच्छा वॾी अफ़सोस जी ॻाल्हि आहे बिल्कुलु वॾी अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे। उन्हनि खे को प्लाट हिनमहिल ताईं कोन मिलियो, कंहिंखे पोज़ीशन न मिली। हाणे असांजो एजाज़ लिगारी साहब जेको चेयरमैन आहे इन सोसाइटी जो, सही उन पंहिंजे प्लाट खे डिमार्केशन करे ऐं पंहिंजे प्लाट जी कंस्ट्रक्शन शुरू कई आहे। अच्छा गुड
बाबा तूं चेयरमैन आहे, तुंहिंजी ज़िमेदारी आहे पंहिंजे वकीलनि जी पहिरियों ॿियनि वकीलनि खे ॾे, पोइ आख़िर में पंहिंजो ठाहे त पोइ असां बि चऊं त यार वाह जो कमु कई। सही। अच्छा, इन सोसाइटी में केतिरा एकड़नि जी सोसाइटी आहे, केतिरनि वकीलनि खे प्लाट मिलिया आहिनि ऐं केतिरा रहियल आहिनि तव्हांजा वकील? 40 एकड़ अच्छा ज़मीन आहे जेका मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो ॾिनी हुई वकीलनि जे लाइ। सही। वॾो हलमी हुई आहे त 2003-04 जी मुंहिंजी इनरोलमेंट आहे, मूंखे प्लाट कोन्हे। अच्छा सही। पर उन खां पोइ जेको 2014 में 2015 में 2018 में इनरोल थिया उन्हनि खे बि प्लाट आहिनि। अच्छा छो इहा डिस्क्रिमिनेशन आहे? सही। इन ब्याह ते त ही मुखालिफ़ आहे, अच्छा ही ॻाल्हाईंदो आहे, पर हू बि मुंहिंजा दोस्त आहिनि, मुंहिंजा कुलीग्स आहिनि, मुंहिंजा वकील आहिनि, उन्हनि खे ॾियो, जंहिंखे अलाट कयो अथव उन्हनि खे ॾियो, बिल्कुलु सभिनी वकीलनि खे इहे उन्हनि खे ॾियो। सही। मूंखे भली न ॾियो तव्हां, पर उन्हनि खे ॾियो। असांजी इहा बि ख़्वाहिश हूंदी जी त जेका नई जनरेशन असांजी आई आहे, सिंध गवर्नमेंट जा अलाए केतिरा प्लॉट्स पिया आहिनि, असां उते उहा काथों न काथों प्लाट वठी, ज़मीन वठी, ऐं पंहिंजा जेके यंगस्टर्स आहिनि जिन खे प्लाट कोन्हनि उन्हनि खे उते प्लॉट्स ॾियारे सघूं। सही। अच्छा, हेल्थ इंश्योरेंस जे मामले में आख़िर में तव्हां इहो ॿुधायो त उन जो जेको माज़ी में हिकिड़ा वकील ॿुधाइनि था त कार्ड ठहिया बि कंहिंखे को बेनिफिट न मिलियो, उन लाइ कहिड़ो प्लान आहे तव्हां? मुश्ताक भाउ, 12 अरब रुपया जी इन हेल्थ इंश्योरेंस पॉलिसी जे लाइ कढिया विया सिंध बार काउंसिल जे अकाउंट में। सही। जेका साल जी उन्हनि कार्ड ठाहे ॾिना, जी पर कंहिं बि वकील खे हिकिड़ो रुपयो बि न मिलियो। उहो सिंध बार काउंसिल जे कुझु मेंबरनि मिली भगत करे उन मां कमीशनियूं वरितियूं जी ऐं अहिड़ी इंश्योरेंस कंपनी खे यकीन ॼाणियो जी इहो कमु ॾिनो जेका रजिस्टर्ड ई न हुई, जंहिंजो को वजूद ई कोन हो। मतलब हिकिड़ी स्कीम फेक स्कीम हुई। जीअं असां वटि ॾिसंदा आहियो, बाबा ही रोड ठही वियो, अच्छा कागज़नि में ठही वेंदो आहे, पर रोड जी असुल हालत ॾिसो त ठहियल ई न हूंदो आहे। ईअं ई फेक इंश्योरेंस कंपनी ठाहे ऐं पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे उहो ठीको ॾेई पंहिंजियूं कमीशनियूं बि वरितियूं, हुननि जा पेट बि भरिया, वकील वीचारा उहे ई लाचार। मतलब उहे जेके अरबे रुपया हुया वकीलनि जी फलाह लाइ, ख़ासि करे माना हेल्थ इशू लाइ, उहो सभु पैसा ज़ाया थी विया। सभु या करप्शन जी वर चढ़ी आहे? सभु करप्शन जे वर चढ़ी आहे न। अच्छा ठीकु। त हाणे फ्यूचर प्लान छा हूंदो वकीलनि जे लाइ? फ्यूचर प्लान मां इहो त वॾो इशू आहे, इन खे सिंध बार काउंसिल ई टैकल करे सघे थी। पर असांजे शहर में जी असांजे शहर में लाड़काणे में जेके मेडिकल सेंटर्स आहिनि या जेके लेबोरेटरीज़ आहिनि या जेके सिविल हॉस्पिटल्स आहिनि गवर्नमेंट जूं, उन्हनि में असांजो कमु इहो हूंदो त असां पंहिंजे दोस्तनि खे जेके प्राइवेट हॉस्पिटल्स आहिनि उते हिकिड़ो कंसेक्शन, यानी जेकॾहिं ॿिए खे 1000 आहे त असांजे वकील खां 500% थी वञे। 50% लेबोरेटरीज़ जा जेके चार्जिस आहिनि उहे 50% वरिता वञनि। असां इन ते ज़रूरु कमु कंदासीं। वॾी महिरबानी जावेद भाउ। हाणे आख़िर में पंहिंजे वकील कम्यूनिटी लाइ तव्हां कहिड़ो मैसेज ॾींदो? मां वकील कम्यूनिटी मुंहिंजी बाशऊर कम्यूनिटी आहे ऐं हू सम्झनि था त असांजो फ़ाइदो, वकीलनि जो मुफ़ाद, वकीलनि जी जेको वकीलनि खे तरजीह ॾिए उहो केरु ॾेई सघे थो, जेको डिक्टेशन ते न हले, जेको कंहिंजे आशीर्वाद ते न हले। यकीन ॼाणियो, मूं ज़ाहिरी तौर ते जेके दोस्त ॾिसनि था ऐं हक़ीक़त बि आहे त कंहिं वॾेरे जो मुंहिंजे मथां हथु कोन्हे, कंहिं सरमाएदार जो मुंहिंजे मथां हथु कोन्हे, कंहिं पार्टी जो मुंहिंजे मथां हथु कोन्हे। मूंखे जेकॾहिं सपोर्ट आहे न त सिर्फ़ु पंहिंजे वकीलनि भाइरनि भेनरुनि जी आहे, बुज़ुर्गनि जी आहे, नौजवाननि जी आहे, सभिनी वकीलनि जी आहे। ऐं इनशाला मां उन्हनि खे इहो ई मैसेज ॾींदुमि त अॼोको जेको माहौल असांजे बार जो हले थो, त मूंखे यकीन आहे त ही बार जी इलेक्शन जेका हूंदी इहा साबित कंदी त असांजो वकील शऊर रखे थो, सुञाणप रखे थो ऐं पंहिंजे लाइ जेके उहिदेदार आहिनि, जेके सही हुजनि, उन्हनि खे चूंडे सघे थो। ऐं इनशाला मां पंहिंजे दोस्तनि, पंहिंजे भाइरनि, पंहिंजे बुज़ुर्गनि, पंहिंजी भेनरुनि जे वोटनि ते कामयाबु थी ईंदुसि ऐं उन्हनि जी ख़िदमत कंदुसि। वॾी महिरबानी जावेद भाउ। नाज़रीन, तव्हां दोस्त एडवोकेट मोहतरम जावेद जी ॻाल्हि ॿोल ॿुधी। जावेद बुलीद साहब पंहिंजो मंशूर बि पेश कयो तव्हांजे अॻियां। हाणे इलेक्शन आहे 17 तारीख़ ते, फ़ैसिलो वकील ई कंदा।
इन सां गॾु मूंखे ॾींदा इजाज़त, वॾी महिरबानी, थैंक यू।